जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। तो चला खबर छत्तीसा म आघू बाढ़बो। सीमेंट हब के नाम ले प्रसिद्ध बलौदाबाजार जिला के अल्ट्राटेक सीमेंट प्लांट के ठेकेदार मन ह श्रमिक मन ले शोषण करत हे। अल्ट्राटेक सीमेंट रवान के माइंस एरिया म ब्लास्टिंग के काम करइया मजदूर मन बताइस के सब्बो मजदूर अल्ट्राटेक सीमेंट रावण झीपन माइंस म ब्लास्टिंग करे के काम पाछू 2 बछर ले करत हे, जेमा हर पल मजदूर मन के जान म खतरा बने रहिथे के कभू भी बारूद ह फूट सकत हे। तभो अपन जान ल जोखिम म डार के सब्बो झन अपन परिवार के पेट पाले बर ये काम ल करत हे। लेकिन अल्ट्राटेक सीमेंट के स्पेशल ब्लास्ट के ठेकेदार ह शासन द्वारा तय रेट के अनुसार वेतन ल नइ देके मात्र 310 रुपया प्रतिदिन के देवत हे अउ ठेकेदार ह पइसा नइ बढ़ात हे। बार-बार निवेदन करके मजदूर मन थक गए हे। सब्बो मजदूर मन काम बंद करके घर म बइठे हे। मजबूरन सब्बो श्रमिक शिवसेना के जिलाध्यक्ष संतोष यदु कना अपन फरियाद लेके पहुंचिन, जेकर बाद संतोष यदु ह अल्ट्राटेक के स्पेशल ब्लास्ट ठेकेदार के साइट इंचार्ज ले फोन म बात करके फटकार लगाइस, जेकर बाद साइट इंचार्ज ह ठेकेदार अउ संयंत्र ले बात करके समस्या के निराकरण करे के बात कहे हे। उहें, मजदूर मन मांग पूरा नइ होही त अनिश्चितकालीन हड़ताल करे के चेतावनी घलो दिए हे। स्पेशल ब्लास्ट में काम करथंव, मोला सही रेट नहीं मिल पावत, एकर सेती सहयोग मांगे बर संतोष यदु भैया करा गुहार लगाए बर आए हंव। स्पेशल ब्लास्ट में काम करथंव, मोला सही समय सही पेमेंट नहीं मिलत हे, तेकर नाम से संतोष भैया करा मिले बर आए हंव, गुहार लगाए बर। अल्ट्राटेक सीमेंट रावण झीपन के जोन माइंस हवे, जेकर अंतर्गत काम करने वाला ये 15 मजदूर हे, जेमन आसपास के गांव के रहवैया निवासी हे मन ह, कोई तिल्दाबांधा के, कोई मोहगांव के, कोई नयापारा के, ऐसे टाइप के, और क्षेत्रीय आदमी, छत्तीसगढ़िया आदमी। एमन का है, 2 साल से लगभग ये स्पेशल ब्लास्ट करके कंपनी है, जेकर अंतर्गत एमन काम करत हे और कार्य करत हे, लेकिन आज जेन रेट एमन ला दे जात हे, वो रेट से एकर मन के गृहस्थी नहीं चल पावत हे। आज शासन के जो दर है भाई, वो बहुत ज्यादा है, लेकिन एमन ला मात्र 310 रुपया एकर जो ठेकेदार है स्पेशल ब्लास्ट के, ओकर द्वारा दे जात हे। जबकि कंपनी दावा करथे कि हम हर एक व्यक्ति ला, जितना झन हमर कंपनी में काम करथे, हर एक व्यक्ति ला शासन के तय जो दर है, जैसे एकर मन के ग्रेड के अनुसार से ओला मिलथे, लेकिन एमन ला ग्रेड के अनुसार से न एमन ला पैसा मिलत हे, न एमन ला सम्मान मिलत हे।